अरे दारू में सब डेरा कर दओ। हाँ। झूठा बदनाम काय कर रही आप? आज तक हमने दारू के नाम पे का? दारू के नाम पे हमने आज तक कोको कोला तक नहीं पिए। सो दारू के नाम पे नहीं पियो, लेकिन दारू तो पी है। अरे दारू में सब डेरा कर दओ, सो तेने अड़ी तड़ी। ए! तोको जवानी बहुत चढ़ी। हमसे ते करके बोल रही। ये तो ये बोला, घर तो हम आप ही कर। इज्जत सम्मान से बोला यार। अरे तो इत्ते तो चलत है, घर तो हम आप ही करके बोला। ऐसा कैसा चला? अरे दारू में सब डेरा कर दओ, तेने तड़ी तड़ी। दारू में सब डेरा कर दओ, तेने अड़ी तड़ी, तोको जवानी बहुत चढ़ी। हमसे गोरी बातें कर रही, ते तो बड़ी बड़ी, बहुत बड़ी बड़ी बातें कर रही तुम। हैं? हाँ। हमारे सम्मानीय श्री जयराम सेठ भोपाल, उनकी तरफ से 51 रुपया, बहुत बहुत धन्यवाद है। हैं? हैं? हमसे गोरी बातें कर रही, ते तो बड़ी बड़ी। इज्जत सम्मान से बोलो यार। अरे यार, हम आप करके तो बोलत तुमसे। उते घरे आप करके इते कह रही। सो? घरे हमें पतो। का? बाहरे जिको चाहे जित्तो बड़ो गुंडा होवे, घरे जाके अच्छा अच्छा सिलेंडर हो जा। हमसे गोरी बातें कर रही, ते तो बड़ी बड़ी। मोको दारू बहुत चढ़ी। हम जा कह रहे हैं। हाँ। अगर भाई हमने का? एक घले मंच के नीचे गिरो जाए। हाँ, हम जाना तब पे उतर जात तुम्हारी दारू। उतर तो जे। हाँ, के देखा तुम पीने लगे। आओ। सुनो। तुम जैसी 1760। हाँ। आओ। जवैया पे कर गए थे। हैं। लेकिन तुम कैसे हो? हम कैसे हैं? कहाँ से मिलो करम को गड़िया, कहाँ से मिलो करम को गड़िया, खोदई नई मारुति बढ़िया। अपनी जौन बार नई हती ना गाड़ी, हैं। सही में तुमने बेच दई। अच्छा। कहाँ से मिलो करम को गड़िया, खोदई नई मारुति बढ़िया, तेने बेची 51 पड़िया, तेने बेची 51 पड़िया, तेने बेची 51 पड़िया। तुम ऐसे हो। हाँ। मोको छीनो दूध दही, मोको छीनो देखो, तुम पास आई, यूं मुस्कुराई। भैया, तुम पास आई, यूं मुस्कुराई, तुमने न जाने कितनी गाजरें खाई। अरे बिन्ना, तुम कौन सूझिया हो? तुम पास आए, यूं लुक लुकाए, तुमने न जाने कितने रसगुल्ला खाए। अब तो मेरा दिल जागे ना सोता है, क्या करूं हाय लुक लुक होता। का? हाँ। का बोलो लुक लुक? दिल। अपने दिल को काबू में रखो, तुम बहुत ऐसे कैसे काबू में रख लेवे? हैं? ऐसे कैसे काबू में रख लेवे? अच्छा। और का? हाँ, क्या करूं हाय, लुक लुक होता है। लेकिन सुनो तो। हाँ। अब सो हम तुमसे ऐसे ही बोलें, काय? कैसी बोलो? के होली की टुसटी अबई सुधर जा, सुधर जा, अबे मौका है। हम भाई साहब कछु नहीं कह रहे, सो जे लगी हमसे दुनिया भर की कहवे। जो तुम जानती हो बहुत अच्छी तरह से कि अगर एक बार हमारो दिमाग फिरे तो? तो फिर अच्छन अच्छन को घुमा दे। हैं? हाँ, हम जा कह रहे मान जाओ, काय को लगी। हम तो तुम्हें समझा रहे हैं, मान जाओ, तुम मान जाओ। अच्छा। ये टुसटी अबई सुधर जा, कर लो 3 लाख को कर्जा, काय को जियत भवानी मर जा, काय को जियत भवानी मर जा। तुम्हें शर्म नहीं लगी जब तुमने 3 लाख रुपया कर्जा कर लओ? हमने कर्जा। अब कौन को बाप चुकाए बे? जाको तुम्हें इतनो हीरा मिल गओ सो तुम हवा में उड़ रही। अच्छा। हओ, हमें पतो है। हम तो समझा रहे तुम्हें। कि तुम्हें जो हीरा मिल गओ सो तुम हवा में उड़ रही। हैं? तुम्हें अगर वास्तव में पीवे वा मिल गओ हुआ, हैं? और दिन भर नहाए वहाँ फिर तो शाम के आओ तो उठा डंडा, धे, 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 धे। ऐसो नहीं हो पाओ तो। हाँ, तुम क्या मारती? जैसे ये गलत दे दिया, फिर का हो? अब छोड़ो जमाने, उल्टे कुटन लगे अब काय? अरे हओ। के होली की टुसटी अबई सुधर जा, कर लो 3 लाख को कर्जा, काय को जियत भवानी मर जा, काय को जियत भवानी मर जा, काय को जियत भवानी मर जा। काय को जियत भवानी मर जा। और हैं? गाने धर दई सुनो भाई जद। गाने धर दई सुनो भाई जद। राजन सी गड़ी, अपनी गड़ी बनी थी जौन, हैं। और तुमने गाने धरकाई। एक गाने धर दई सुनो भाई जद राजन सी गड़ी, तोको जोनी बहुत चढ़ी। अच्छा। हाँ। तुम कुसर मनाओ। काय की? तुम्हें मिल गओ है बलमा सिसिया बारो। जाको तुम्हें सिसिया ही बारो मिले। हैं? तुम्हें मिल गओ है बलमा सिसिया बारो। और तुम्हें चाने तो बलमा लठिया बारो। मिल गओ है बलमा सिसिया बारो। चाने तो बलमा लठिया बारो। और भैया, हम सांसी बात बताएं इनकी, अगर सांसी बात बताएं, ये हमारे आगे भैया बोरे बैठे, जिधर खड़े हैं, आप औरन हो का लग रहो, उमर में इनसे हम बड़े हुइएं कि जे बड़े हुइएं? हैं? भाई साहब, जो भाई साहब इशारा कर रहे, कर लीजिए। पीछे हमारे खड़े हैं, आप बताओ, उमर में बड़े हम हुइएं कि जे? हाथ से जोर से, जे। देख लो। आहा, अब भैया भाई, मरे ये जा रहा कि उमर कम बता दे, हमार ब्याह हो जाए। की को? तुम्हारा। हमार हो हम ब्याह तुम्हारा होने नहीं दें। हम करवा नहीं रहे। नहीं, तुम जैसी तो बाल्टी तुम तो एन करवा क्यों राजा, हम तुम्हारा ब्याह होने नहीं दें। ये अच्छा कहा है कि इनको हो गओ, इनको जे हमसे गप्पे मारत थी राजा, हमारा जब ब्याह होने, हमें सैया मिलने फिल्म हीरो से कम नहीं मिले। का भओ, जे कत्ती कि हमें चाने है सैया फिल्म बारो। वो अब कैसो मिले कि अब मिल गओ है बलमा चिलम बारो। के सैया लागत है हमारे सारे। हैं? आओ। सैया लागत है हमारे सारे, राजा के बज गए हैं बाजे। ए सैया लागत है हमारे सारे, राजा के बज गए बाजे। हमारे सम्मानीय अभिषेक कुमार शिक्षक पौड़ी, उनकी तरफ से 101 रुपए आए हैं। बहुत बहुत धन्यवाद है हमारे शिक्षक महोदय जी के लिए, अभिषेक कुमार जी के लिए। भगवान आपकी सारी मनोकामनाएं पूरी करें। लेकिन हम बताएं, सुनो दीक्षा। हाँ। तुम जो ना कह रही कि हमारे सैया लगत है सुपर हीरो, तुम्हारे भी सैया ऐसे लगत कि अगर फूंक मार दो, हैं, तो उड़ जाएं। जाओ तो। हमारी सुनो। सुनाओ। तुम्हें चाने तो, सुन नहीं।